चाची रउआ लड़कवा बड़ा ब्रांडेड बा देखे में आयल ह। अच्छा एगो पार्टी बा तनी ओकर गुण उन बताई ना। अरे ओ बबुआ ओकर गुण के तो मत पूछ। अच्छा। अपन गुणों से भरल बा लड़का। हाँ। हाँ एगो पार्टी बा शादी करेला। ऊ जो लड़की बियाह करी ऊ तो माने आत्मा सुख में रही दूध में कुला करी। हाँ। हाँ अच्छा। ऊ गुण बा लड़का में। हाँ। अरे ओकर कहाँ अभी उम्र भल बा 26 साल के तो बा। अच्छा। आ दूध के दांत अब के जामत हौ। बुआ लगैले बानी लकड़ी काठी के लह जाई लहबे करी। तोरे बियाह के बियाह होई नु करबो नु तो तोहर इंटरव्यू हम निकालत हई। आए पेपर में छपवा दिए मोबाइल में वीडियो बनावल जाई और उहे डलाई लोग पढ़ी आ पढ़ के अपने तोरा भी कॉल आई मोबाइल से फोन आई। मोबाइल रखले बड़ा नु नंबर जौन दिले बड़ा वही पर फोन आई। आ बियाह कहत रह बियाह तक कुत्ता कौआ के होकल आई तोहर ने हठा कठा बारा आ जोग बारा सब गुण तोरा में बा होइबे करी बियाह समझला। देखी लोगन एकदम ओरिजिनल ब्रांड ने लिपा पोती एकदम ओरिजिनल ब्रांड। ये लड़का के देखी लोगन पसंद करी लोगन लड़का कैसन बा देखी बताई। ए बुआ तो संपर्क नंबर बा कोनो मोबाइल नंबर हाँ बा याद बा नु हाँ तनी ना नंबर अपन बताओ तो कितना बा। 880 लोग जा 880 आगे आगे बा 94 94 आगे 89 89 आगे 40 401 मतलब 10 गो नंबर हो गए। तो कोई अगर संपर्क करे के चाही तोरा से पूछे के चाही तो तू बता देबा नु। शादी तो हो शादी जब होई तो लोग संपर्क करी तोरा से। जब संपर्क करी पसंद आई तो तोरा के लोग का करी बियाह करला व्यवस्था करी है ठीक बा। चली लड़कावा के हम गुण देखावत हई देखी कितना कमाए वाला लड़का बा। देखी यही बहुत मेहनती बा। रुआ लोग तनिको भीड़ न पड़ी चाय बना बना के पियाई खाना बना बना के खियाई। रुआ लोग एक लड़का के पसंद करी जरूरतमंद जे भी बा संपर्क करे देख ली लोगन तन ताकत बउआ है ने ताकत भीड़ तनिको न पड़ी। रुआ लोगन के चाय बना बना के पियाई सब कुछ एक से खाना बनावला बउआ। चाची रउआ लड़कवा बड़ा ब्रांडेड बा देखे में आयल ह। अच्छा एगो पार्टी बा तनी ओकर गुण उन बताई ना। अरे ओ बबुआ ओकर गुण के तो मत पूछ। अच्छा। अपन गुणों से भरल बा लड़का। हाँ। हाँ एगो पार्टी बा शादी करेला। ऊ जो लड़की बियाह करी ऊ तो माने आत्मा सुख में रही दूध में कुला करी। हाँ। हाँ अच्छा। ऊ गुण बा लड़का में। हाँ। अरे ओकर कहाँ अभी उम्र भल बा 26 साल के तो बा। अच्छा आ दूध के दांत अब के जामत हौ। अब के जमत अब के जामत। अच्छा, ठीक बा जी। ए बबू लड़का हम तो 56 गुण से भरले बा। हाँ। ऊ लड़की जब आई नु हाँ। तू बैठ के पालंगे सोफा में खई हन आ बेटा हमर खियई हन ऊ सुख में रही हन। हाँ। हाँ कहिला कि नहीं के। देखो खाना उहे बनाई लड़का बा ओकरा बाद बर्तन वर्तन भी उहे कर दी। अच्छा आ ओकरा के बिछौना पर ले जाके पहुंचाई। आ हो चाचा सही तो बड़ा बढ़िया काम बा बड़ा बढ़िया गुणकारी लड़का बा। अरे गुणकारी के कहले बा हाँ ऊ तो समझा जे माने लड़की के तो अहो भाग हो जाई। हाँ हाँ ऊ तो खुशी थी या बिछौना पर बिछौना ऐसे सब ओकर बनल बनावल मिल जाता। लड़की जानी भागे से ऐसे पति हमन मिलल हाँ नसीब हाँ से। हाँ हाँ सही बात। सब का कहतनी लोगन फाइनल बुझी नु। अरे बुआ फुल फाइनल बुझी का फुल फाइनल हो गए। तो हम जाके बता दी। हाँ हाँ एकदम बताओ। हाँ हाँ जा जल्दी जा ऐसा उला के लड़का मिली कहाँ।